जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं दूजी निषाद उर्फ ढोल ढोल। I am Misty and Shekhar CG. Krishna. तो एसके सीजी कॉमेडी चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब करो और बेल आइकन को जरूर प्रेस करना, ताकि हमारे जो न्यू न्यू वीडियो है वो आपको मिलते रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, दादा रे। कहाँ गए रहे रे? अभी आत हस? अरे, छेरिया चराए तो गए रहेंव गा। तो कतका टाइम कर दिए बेटा? देख ना, कइसे करबे, वो तो छेरिया एती ओती भागत रहिस मार। हाँ। पूरा वही तो छेरिया के कारण मर गए। तो रांध पसा डरे गा, महूँ फेर अउ लेके जाहाँ पाछा। अरे, ये तो रांधे पसारे कथस, का जत बर मैं तोर बिहाव करे हँव। वो नवा बहू के ले ला, महूँ ओकर हाथ के खा ले हँव, कब तक तोके मैं रांध के खवाहूँ बेटा? बता तो तैं। मोरो मरती काया हे, थोड़ बहुत खा लेतेंव बहू के हाथ के। तो ठीक कथस, अइसे तइसे तो बिहाव हे, अतेक दिन हो गे, जाँव का सही लेवा के ले लाहूँ। तो तैं सुन ना, तैं आजे जा, अउ जाव नवा बहू के लेके आ जा बेटा, दू चार दिन महूँ ओकर हाथ के खा ले हँव, जे दिन जियत हँव, तैं भी। तो बने कहत हस गा, नहीं लेवा के मैं भीच्चे जात हँव, फेर मैं नहा तो आ गए हँव, मैं रद्दा म कुछु खा लेहूँ। हाँ, तो कुछु खा लेबे, काम कर ना, अब्बड़ घाम हे बेटा, ये छाता खराब धर ले। अरे शहर म बिहाव करे हँव, चश्मो तको धर लेंव का गा? ले ना होही तो देख ले, संगी साथी सब ले धर ले, जेन तोला अच्छा लगे। मैं धरे हँव, वो दिन के ना। हाँ। 15 रुपया म लिए रहेंव चश्मा। हाँ, तो ले ना, धर ले ना, धर ले। ए, दे तेन में संगी लंग रे। हाँ, हाँ। 15 रुपया म लिए रहेंव। तेने का कोजन कइसे पहिरथे? देखना, इसने तो पहिनथे गा। नहीं रे, उल्टा हे, अइसे कर। हाँ, अइसे, अइसे, अइसे। अइसे? हाँ, अइसे पहिन। हाँ, नीचे बे। ए, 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 ले। हाँ, हाँ, इसने, अइसे। लाठियो धर लेथँव, कुकुर बेंदरा कुकुर वेंदरा बेंदरा के, कुकुर बिलाई धरी ले रहो, अउ आराम से जाबे, अउ आराम से आबे। ले ठीक हे, तो जात हँव। हाँ, ले, जात हँव गा। आराम से जाबे, अउ धीरे धीरे। हैं? अरे दई छरे मोर ससुरार लगत हे, महूँ तो अड़बड़ दिन म आत हँव। चल, आवाज लगा के देखना चाहिए। चल तो, चल तो। तक धरे हँव फेर। ताकई के धरे भर रथँव। तो चल, आवाज लगाना चाहिए। काबर हाँसे अइसे गुड होगिसे काम, काम, काम। अरे ससुर, घर में हे का जी कोई? ए ससुर, कोई हे? ए ससुर। कोन कुकुर भूंकत हे? ए, मैं इहाँ के दमाद हँव दादा, ये संतू के घर हे ना, संतू के। हाँ, मैं कहत हँव, कोन कुकुर भूंकत दिखत हे? चल, आवा, आवा, आवा। ए, तो नहीं चिन्हत मोका? नहीं चिन्हत रहे जीजा। चल, तो चल। चला, चला। अरे घर दुआ। ए, अरे तुमरो, ए। चला, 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 बैठा। बैठा, बैठा, बैठा। ये छाता का कोनो चीज रख दे ना। हाँ, हाँ। हाँ। बैठा, बैठा। ये दे। ओती कइसे बैठा थे? मैं बैठा ना। हैं? जो नहीं लगे, नहीं लगे, नहीं लगे। कुर्सी उर्सी नहीं लगे। अरे, अपन ससुराल घर में हाँ। कुर्सी लगही का? बैठा, बैठा। ए, ए दे लगा। अउ तो कइसे पहुँचे? अब अतेक दिन हो गे गा, लेवाए आए हँव, अब जानत त हव, भेजबो तो नहीं करत हे अपन बहिनी का। हाँ, तो फोन नहीं करी था? मुश्किल हे। काय? फोन करी था? काला कथे फोन? फोन नहीं रखे का जीजा? नहीं जानो दादा, मैं छेरिया ले फुर्सत नहीं मिले, कहाँ के वो फोन? का छेरिया? अरे बोकरी पठरू, पठरू। अच्छा, हाँ। अइसे मारथे तेन? हाँ। हाँ। तो बने दिखत हँव के नहीं? बढ़िया दिखत हव। एकदम झकास। झकास हँव ना? हाँ। ये देखे, देखे। तो एला कइसे पहिन के आ गे हा? तो मोरे जाते दादा छेरिया के ड्रेस हे, त तो जानही। छेरिया चरवारे कहिके। आजकल के जमाना बदल गे हे, अइसना लुंगी कोन पहिनथे, जींस वींस पहिनथे। ए यार, तो आजेच के जमाना में हे, एक दिन ना, मोर संगी खूंटाघाट जात रहिस। हाँ। मांगे रहेंव उधार। हाँ। 15 रुपया में लिए रहेंव। हाँ। एकर पैसा नहीं दिए हँव अभी। का दे देवा ना ता? नहीं दे दादा, एकर छेरिया बेच के ले दे, तो ओखर लंग ले कहे रहेंव। हाँ, तो सारा तो नहीं दे सका। कइसे करे जाए? रौना तोर बहिनी लंग पूछ न त बताहूँ। अभी कहि दे त 15-15 रुपया के चीज ला काहे दी होबे कहिके। ले वो पानी लेके आत हंव। हाँ, हाँ, भेज तो, कहाँ हे तेला? हाँ, हाँ। आए हंव ससुरार तो बढ़िया जाबे गई हंव। गर्मी अब्बड़ करत हे, फेर मोर क्रीम हे थोड़े पोछाए ओछाए। ससुरार आए तो बढ़िया मेकअप कर लेबे। ए, दे। भेज, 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 तोर बहिनी के भेज तो। हाँ, हाँ। अरे, अतका बेर हो गे, पानी लेके आवत हंव कहे हे, एकर पता नहीं चलत हे। ऐसा शहर के अलकरहा अलकरहा डौकी मन रहिथे, समझ में नहीं आए। एहू सारा पानी लेके भेजत हंव, एकर कोई पता नहीं हे। अब का करे जाए दादा, महूँ अतका दूरिहा ले थके आवत हंव, वही सूत जाऊँ का? दिन भर के तो महूँ ए हो रे रहिथंव। अरे, ए मोरो लाठी हरे, का करे जाए? चश्मा कोनो लेके, ए दे मोर छाता होगा, कोनो ती फेंके हे, देखे, ए दे। अइसे रख देवे नहीं ना, सारा मन के दिमाग को नहीं है। आहे कोनो तो, पता रे, ई लंगन ना। कुर्सियो हे तो मोला जचाए नहीं जी। बड़ा मुश्किल हे। ई लंग सुते रहंव मैं, खा ले। चश्मा के देती निपोरे था, कोनो हेर के लेके हे तो बड़ा दिक्कत हो जाए। हाँ। ई लंग सुते रहंव। आहे तो चिन्हबे करही। अच्छा रे दीदी। मोर सारा हे तो बताए छो है। अच्छा, सूतना चाही। ये कोनी सोहे अउ ये कुर्सी कोनी में रख दे बीच में। ए भाई रे। हाँ? आ तो। हाँ, हाँ। ये देखो, ये कोनी? जीजा तो है दीदी। जीजा है? हाँ। ते तो कब जमाना कस खड़बुसरा असन जना मना तरिया नंदे ले बूड़ के आए, तइसे मार दिखे, कब नहाए तो नहीं, तइसे दिखत हे। नहीं नहाए, का लगा? छेरिया चरा के आत दिखे। छेरिया चरा के दिखे? हाँ। मोला तो जीजा कस नहीं लगत भाई, हर। लगत हे। जीजा, का करत हस? सूत गया? उठा, उठा, बैठा। अउ कइसे कुर्सी ला छोड़ दे हे, बैठे नहीं था। अरे नींद पर हे सारा, तैं जगा दिया, अच्छा दिक्कत हे। हाँ। ए, मोर चश्मा। कइसे पगला उगला गे हे का? अरे मोर चश्मा कहाँ गए? मैं नहीं धरे दादा। उसका की चश्मा ही। हाँ, धरे रहे। हम लगत हे चोरी हे, चुरा के ले गए। कौन चुराही तो? ए, कुछु नहीं, कुछु नहीं। दे दे, दे, बैठा। हवय, हवय। मैं ले के समझा दे। हाँ। हाँ। मैं चाय पानी बिस्कुट लात हूँ। ले, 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 जा, बैठे हैं। कुर्सी में बैठ ना। चिन्हिस हे तोर बहिनी? चिन्हिस हे ना? हाँ। चिन्हिस तो बड़ा चिन्हिस। कुर्सी बैठा। ये दे, दे, बैठा ना, चिंगरी सब तो बैठे के लिए। बैठ, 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 बैठ। मैं तो बैठा था। बैठ। हमारा मोका चिन्हबे करी का तो। अरे छेरिया चराथंव। हाँ। गाँव में सब जानथे। हाँ। वो छेरिया चरवार कोन हे कहिके। हाँ। तो? का नाव से जानथे ता? ये हिटलर छेरिया वाला के नाव से मोर प्रसिद्ध हे। हाँ। दे, तोर बहिनी के देख के हम खट ले चिन्ह डरिस। नहीं चिन्हिस हे। बताए हे त नहीं चिन्हिस हे। हाँ, अइसे कहे अइसे का? जब पानी लेके आत हे। हाँ, हाँ, हाँ। ना, आए तो पैसा वैसा नहीं रखे हैं। रखे हूँ ना, ते काहे चिंता कर? तो पिए के व्यवस्था कर, हाँ। चाय पानी। दे, दे, ये दे। एक बिस्कुट। हाँ। खावा, खावा, का? रख, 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 नीचे में रख, नीचे में, ऊपर में झन रख दे। हाँ। ये दे, फ्रिज के दे, दे। भाई, हम तो नहीं ऊंचा। मैं कहत रहे, पैसा वैसा रखे ते तो मैं उहाँ के व्यवस्था करी तो जीजा, ऐसे कहत रहे। अरे सारे, तो घर में आए हैं, तय हम व्यवस्था करबे तो मही करी हम, बता तो। तो जीजा कौन है? मैं हर दादा मोर घर में जाबे तो तय मैं करहूँ जी। छेरिया बेचे हूँ, पैसा नहीं पाए हूँ ना। छेरिया अतका कर रखे, गाँव भर पूरा चला तो चर्चा तो तुहर। सब दूध देवत हे, कोनो पठरू हे तो कोनो ये जाबे ते दारी बेचिहँव ना, तोर फुल व्यवस्था करिहँव। हाँ, हाँ। ए चल नाश्ता का कर ले। लेवा, लेवा। है नहीं? करा। ये लंग बैठिहँव, तब भेजत हो है। बैठा, बैठा। ए दादा रे, बहुत दूरिहा ले आए हैं। ठीक है ना? ठीक है, ठीक है। लेवा खावा। ये दे। काय जी लिखा हे? सुन ना जी। ए लगथे, ए डौकी ह कहत हे मोला, इहाँ एक ठी नइ खाए, दू ठी खाथे। अउ काम अइसे अइसे करत हे, त मोको लगथे, इहाँ ना, एदे तुलसा चौरा, पूजा, भगवान पूजे, पुजेरी आदमी हे मन ह। माथा म छुआ के खाए ल कथे लगत हे, कोनो इहाँ के अइसने नियम चलत होहे त। चल रे दादा, माथा म छुआ छुआ के खाना चाहिए। माथा म छुआ खाही कोई? अइसे खाथे? तोर बहिनी तो अइसे खाथे। वइसे नइ कहिथे। एक ठी खा, अइसे टोर टोर के खा कहिथे। ए, अइसे? हाँ। ए, अइसे नहीं, अइसे। सुन ना भाई, ए ह रही ना, मोर पूरा बेइज्जती कर दिही। ओ मोर ले बर आहे ना, मैं जल्दी इहाँ जाना चाहत हूँ। हाँ। नहीं तो ना सबके सामने मोर बेइज्जती करही। मैं कहत कुछ अउ करत कुछ हूँ। हाँ। हैं? तो रात भर रुक के जाही कहत रहे मैं। नहीं, नहीं, मैं नहीं रखन ला रात में। हाँ। हम अभी जाबो। नहीं रहन दा भाई। एकर कोई भरोसा नहीं है। कुछ न कुछ एकर चल रे दादा, मैं ओतके खोजत रहे। चल, चल रे भाई, तैयार हो, मोके चलना चाहिए। चल तो, चल। चल उठे मिल, चल तो दे। कइसे जात हव अभी? चल। नहीं, हम जाबो भाई, इहाँ रखबू ना, मोर फजीती करवा दी। हाँ। पूरा बेइज्जती करवा दी सामने। तेला ना, इहाँ रखना उचित नहीं। ससुराल जाबो हम। पता नहीं जाना। ला मोर छाता ला। सुन, ओ दो कमरा में हवय हमर, मोर सामान है, चल धर बे। घूमत रहिथों अली गली, घूमत रहिथों अली गली। देख ना, इतना बेर खड़ा करा दी हे, आत हूँ तो जी आबो नहीं करत हे। चला ना, चला। तैं कहाँ जाबे? बहुत जहाँ ना बस स्टैंड तक। अच्छा, पहुँचाए जाबे? हाँ। मरना है क्या भोसड़ी के? ले चल, ठीक है। हाँ। ए ले, धर जी, धर, बैग ला धर। धर रे, बैग ला धर। बैग कति में धरन, मैं कहाँ धर? हाँ। ए छाता ल कोन धरही? लो, धर लेत हूँ। देख रे भैया, ये घाम में मोर बाई डौकी जरना भुंजाना है, ओढ़ा के लेगबे त तो छोड़े जा। ये दार के थार मझनिया में लेवा। ले, चल, तब देख तो। ले, ले, मामा, धर तैयार। तोर काम सब ले धर ले। काबर नहीं धर ले? धर एक, धर तो। रुक, इसने खड़े रह। हाँ, इसने खड़े रह। ले, वो हाथ तो। रुक जा जी, पहिना तो चप्पल। ले। चल रे दादा, डौकी के नहीं बोहन तो का खल ले बोहन। चल तो। चल। का धरा ना। आ, दे ना, एका धरे बिन कहाँ बनी? चल भाई। चला। 1 मिनट। आता का? ठीक है ना? चल तो। चल रे दादा। ये डौकी मोका लेवा के लेगथे कि मैं एला लेगथे? समझ में नहीं आथे। अरे आवत है जो? हाँ, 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 ले चल, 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 चल। चल रे भाई, चल। चला, चला। बस टाइम रे दादा, मार डौकी हम काय का सामान का रख डरे हे। ए, आँख में नहीं दिखत हे, थोड़ा चश्मा का से करेगा। देखा तो मुँह। ए, लटक गे, लटक गे। चल रे दादा, चल रे दादा, ये काय का धरे हे, जोरे हे, ये डौकी ते कहीं जाना है। चल, ले गरू है, मर गए दादा, चल रे।